एकदम एनर्जी में रहला ना, एकदम फिट रहला तबे मजा आवेला। इनका खातिर कोनो डिमांड बार हुआ सबके तरफ से? इतना बड़का मंच बाटे लोक रंग, हम यहाँ से डोमकच सुनल चाहम। ऐसे ही हमनी के कार्यक्रम जो नतन एकदम छावल जाता हो एकदम है। उन्हें चल के आइल बाड़ी हमनी के बीच में जो है भारती यादव जी आवा मंच पे। हाँ, का हाल चाल बा? बढ़िया, एकदम मूड में बाड़ू ना। हाँ, तुहार एकदम दांत जो ना एकदम व्हाइट चमकता, हंसत आउट, तो ये लिए लगता है कि हाँ एकदम मूड में बाड़ू। बहुत बढ़िया कलाकार एकदम एनर्जी में रहला ना, एकदम फिट रहला तबे मजा आवेला। तो ये बताओ जा दर्शक लोग हमार, इनका खातिर कोनो डिमांड बार हुआ सबके तरफ से? वाह, अरे वाह भैया बोला। रुका सीमा जी, देखा हूँ करिएवा कुर्ता वाला हमार भैया, तनी परिचय देवे अपन। सबके प्रणाम। और हम बानी विजय भारद्वाज, जौन की देवभूमि देवरिया से आइल बानी। और सुननी है कि भारती जी भी हमारी जिला से बानी। अरे तो हम यहाँ से अपनी जिला खाती और अपना खाती आज ये मंच पर, इतना बड़का मंच बाटे लोक रंग, हम यहाँ से डोमकच सुनल चाहम। तो हम उम्मीद बाटे कि भारती जी डोमकच एकदम मतलब लयदार मतलब गा के माहौल पूरा बनाते हैं। और जितना भी ये मंच पे अभी तक गाना भइल है वो सब गाना पर मतलब पानी भारी हो जा, फीका कर दे। बिल्कुल सुना उम्मीद बाटे कि भारती जी एकदम अपना जिला के नाम एकदम चकचका के एकदम बिल्कुल सुनई है का हो। तैयार बाड़ू ना? ला गावा डोमकच सुनावा, हमनियों के झूमतानी जा पीछे बैठ के, ठीक? गोड़ा दावा ना हो बलमुआ, सखी हो कहाँ से पवन
एकदम सीमा जी सच बताई, देखा दर्शक एकदम जो न ताली बजावे पे नाचे झूमे पे मजबूर हो गई ना ये लोग। भैया मजा आयल। अल्लाह मचा के आई बहुत बढ़िया, बहुत धन्यवाद। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मजा आ गई लो सीमा जी। थोड़ा दावा ना हो बलमुआ, हम